हेलो दोस्तों, हमारे नए नए वीडियो देखने के लिए हमारी यूट्यूब चैनल को सब्सक्राइब करें और न्यू अपडेट जानने के लिए बेल आइकन ऑल पर क्लिक करें। समनापुर के साड़ी, मंडला के साया, बजारी आबे बाई पहिराहूँ सोनहा के हारा रे। समनापुर के साड़ी, मंडला के साया, बजारी आबे बाई पहिराहूँ सोनहा के हारा रे। आ जाबे समनापुरी वो गोरी, बंधा लेबो दोनों मया के डोरी। आ जाबे समनापुरी वो गोरी, बंधा लेबो दोनों मया के डोरी। तो संगवारी हो, फेमस गीत हवय इंखर मन के समनापुर के साड़ी, मंडला के साया। ये गीत से फेम मिले हे भैया जी मन ला, तो इंखर मन से गोठ बात करबो, कहाँ रहिथे, कैसे गीत संगीत से जुड़िस हवय, कैसे इमन हा गीत संगीत के प्रति रुझान करिन हे, सब अपन जुबानी बताही। कहाँ रहिथे, इंखर मन के गुरु कौन हे, शिक्षा दीक्षा कहाँ तक होए, सब कुछ एखर जुबानी जानबो। तो नमस्कार भैया, आप मन के स्वागत है आप मन के हमर यूट्यूब चैनल में। नमस्कार भैया, जम्मो संगवारी मन ला प्रेम मार्को के तरफ से प्रणाम हे, सादर जय जोहार हे और वंदन हे, अभिनंदन हे। तो मार्को भैया, अभी हमर गोठ बात ह तो सरलघा आगू चलबे करही। जी। ओकर से पहिली हमन चाहत हन एकाक सुग्घर असन आप मन के गीत ह हो जाए रहितिस, फिर हमन जेन गोठ बात हे ओला सरलघा आगू बढ़ाथेन हमन। ले, ये गीत ला सुनात हूँ भैया, समनापुर की साड़ी वाले ला, जो अपन ज़्यादा पॉपुलर चलिस ये हा। ये शुभम म्यूजिक डिंडोरी से रिलीज कराए रहेन एला। यही ला सुनात हूँ भैया आप मन ला। समनापुर के साड़ी, मंडला के साया, बजारी आबे बाई पहिराहूँ सोनहा के हारा रे। समनापुर के साड़ी, मंडला के साया, बजारी आबे बाई पहिराहूँ सोनहा के हारा रे। यही गीत रहिस भैया। अच्छा, बहुत सुग्घर भैया आप मन के ये गीत है, जेखर से आप मन ला एक पहचान मिलिस हे, लोगन मन आप मन ला जाने लगिन हवय। तो भैया आप मन के गांव के बात करथन त बता रहिथा आप मन ह कहाँ रहिथा, कौन सा आप मन के गांव हरय? मोर गांव है भैया, प्रॉपर ग्राम खामी है और समनापुर थाना है, जिला मंडला, जिला डिंडोरी है मोर। एमपी के रहने वाले हूँ भैया मैं। अच्छा, तो मार्को भैया, अगर आप मन के संगीत लाइन के बात करथन, त कैसे आप मन ह ये संगीत के रद्दा ल धरे, कैसे आप मन ह ये रद्दा ल धरे, काखर मन से प्रेरित होए ह संगीत लाइन में आए बर, बता रहिथे, कौन ल देखे त आपो मन ल लगिस के मोला भी ये गीत संगीत में आना चाहिए? भैया, मैं हा छोटे छोटे रहेन हमन, हाँ। स्कूल जात रहेन, प्राइमरी में पढ़त रहेन, पाँचवीं, तो ऐसे छत्तीसगढ़ी के डुप्लीकेट गाना बना के मैं हा गात रहे हूँ। अच्छा। ये स्वतंत्र दिवस, 26 जनवरी, 15 अगस्त में। एकर बाद फिर रामायण रामायण गात रहिन, वही ला सुन के फिर हमार आजू बाजू गायक कलाकार मन आत रहिन छत्तीसगढ़ से, वही ला देख के हमन मतलब प्रेरित होइस, आत्मा में जागृत होइस कि हम भी गीत बनाते हो मैं हा, हाँ। और एक आध ठो गीत रिलीज करता हूँ, ऐसे कह के मोर आत्मा में जागृत होइस भैया। अच्छा, त आप मन के जेन पहला रिकॉर्डिंग रहिस हे, वो ह कौन सा रहिस हे, कतेक सारा आप मन के गीत रहिस हे, कौन सा एल्बम रहिस हे, कौन सा स्टूडियो में आप मन के जेन पहला रिकॉर्डिंग रहिस हे, एला करा रहे, बता रहितेव? मोर पहला एल्बम आठ गीत रहिस भैया, जेला खुर्सी मोहरा अनूपपुर जिला ले कराए रहे हूँ मैं, हाँ। अच्छा। तो ओमा के मोर दो तीन गीत पॉपुलर ज़्यादा चले रहिस हे। अच्छा, तो गा के सुना दे रहिथव आप मन के जो पहला रिकॉर्डिंग में के जो फेमस गीत रहिस हे ओला। मोर पहला गीत यही रहिस हे भैया, आ जाबे समनापुरी वो गोरी, बांधा लेबो दोनों मया के डोरी। आ जाबे समनापुरी वो गोरी, बांधा लेबो दोनों मया के डोरी। यही गीत ला मैं ह रिलीज कराए रहे हूँ भैया। और रहिन हे मोर आठ गीत, लेकिन आठ गीत में दो तीन गीत चले रहिस हे मोर। और दूसरा गीत है मोर फूलमाला। फूलमाला बनावे माली तै सुन वो गोरी नारी, फूलमाला बनावे माली तै सुन वो गोरी नारी, तोर नागिन जैसन रेंगना छाती ला मारे गोली, तोर नागिन जैसन रेंगना छाती ला मारे गोली। यही गीत रहिस हे भैया मोर। बहुत सुग्घर भैया, जो आप मन के जो पहला ही रिकॉर्डिंग के जो पहला गीत रहिस हे, वो ह काफ़ी फेमस होइस, चर्चा में आइस हवे। तो मार्को भैया, आप मन के अभी तक कतेक सारा गाना होही जो आप मन ह रिकॉर्डिंग करवा चुके हव, आप मन ह कतेक सारा गाना लॉन्च करवा चुके हव यूट्यूब के माध्यम से? अभी मोर ज़्यादा गीत तो लॉन्च नहीं होए हे भैया, वही 24-25 गीत लॉन्च करे हूँ मैं ह अभी तक। अच्छा। एकर बाद कार्यक्रम दे हूँ फिर। अच्छा, तो जैसे भैया अभी आप मन के सबो गीत म कौन गायिका साथ म चलथे, कौन कौन गायिका मन सन आप मन ह गाए हवा, बता रहितेव? मोर जैसे स्टेज कार्यक्रम म भैया नेहा दीदी रहिस, नेहा नंदा हा। हाँ। और दूसरा स्टेज कार्यक्रम फिर दे हों तो राधा पड़वार जी रहिस हे। अच्छा भैया, आप मन के प्रोग्राम चलथे तो आप मन के पार्टी के का नाम हे, बता रहिथव, आप मन अभी तक कतेक सारे स्टेज प्रोग्राम कर चुके हो? मोर पार्टी के नाम हे भैया गवैया बाबू के मया। अच्छा। गवैया बाबू के मया के नाम से पार्टी ह चलथे। और स्टेज कार्यक्रम ज़्यादा तो नहीं दे हों भैया, पाँच-छः ठो कार्यक्रम अभी तक दे हों मैं हा। अच्छा, त मार्को भैया, अभी आने वाला दिन म आप मन ह अउ कौन कौन सा नवा नवा गीत संगीत आप मन ह लेके अवइया हवा, कब तक आ जाही, आप मन बतातेव? अभी होली के गीत मैं ह तैयार करे हों भैया। हाँ। वो ह रिलीज हो जाही होली के पहले। हाँ। और दो चार ठो कर्मा ददरिया वैसे तैयार करे हों गीत ह, वो मन ला रिलीज नहीं करा पाए हों, बशर्ते होली के पहले रिलीज करा देहूँ ओला। अच्छा, तो भैया, आप मन के अगर शिक्षा दीक्षा के बात ल करिन, त आप मन के पढ़ाई लिखाई कहाँ तक करे हव, ये भी बता रहितेव। भैया, मैं ह पढ़े लिखे तो ज़्यादा नहीं हों गा, जैसे मोर पढ़े के मतलब शुरुआत होए रहिस हे, आगे पहुँचे के 10वीं तक पहुँचे हों और मोर पिताजी हा एक्सपायर हो गए, तो वही मेर ले मैं हा ब्रेक डाल दे हों पढ़ाई में फिर। तो अच्छा। 10वीं तक पढ़े हों भैया मैं हा। अच्छा, तो भैया जी, जैसे आप मन ह ये संगीत लाइन में आए ह, तो आप मन अपन प्रेरणा स्रोत, अपन गुरु कौन ला मानथव आप मन ह? मैं ह भैया लक्ष्मी दास हे गायकवाड़ करके, वही ला अपन गुरु स्वत मानथों। और मतलब ओखर गीत ला सुन सुन के मैं ह अपन गीत तैयार करे हों, मतलब दिमाग म। अच्छा। हाँ। अउ मार्को जी, आप मन के घर परिवार म कौन कौन हवय, बता रहिथव, कैसे सपोर्ट मिलथे आप मन ला ये संगीत लाइन म बढ़त ह, तो आपके परिवार के बता रहिथव, का कहिथे? काहे कि बहुत फैमिली म हमन ला देखे ला मिलथे कि जी। संगीत लाइन अच्छा नहीं, आप मन मत जाओ, कहाँ गवैया बजैया, ये सब सुने बर मिलथे। तो आप मन के जी भैया जी। परिवार के का राय हे, आप मन ह बता रहिथव? भैया, मोर परिवार म मोर पापा नहीं हे। हाँ। मम्मी जी हे, बड़े वाले भैया हैं, दो भैया हैं, दोनों भाभी जी हैं, बड़ी मम्मी पापा हैं, मतलब ये सभी लोग जो है मेरे सपोर्ट में हैं, वो सब सपोर्ट करत हे मोला, ऐसी बात नहीं। गाना उना जब गाना रिलीज नहीं कराए रहे हों तो ओखर से पहले थोड़ा सा डांटत रहिन हे कि ये का करथस ते हा कहिके। जब गाना रिलीज कर ले हों तो सब मतलब मोला बहुत अच्छा चाहन लगिन और सपोर्ट भी करथे अभी। अच्छा, तो मार्को भैया, एक आध गीत अउ आप मन ह सुनाए रहिथव, फिर अउ गोठ बात ला आघू बढ़ाबो। ले सुनात हूँ भैया, एक गीत अउ हे हमार, ओहू गाना हा अच्छी पॉपुलर चले रहिस हे। री री नारी नारी हलुआए वो मंडला वाली, री री नारी नारी हलुआए वो मंडला वाली, मंडला वाली बइया कर्मा लगाए दे मंडला वाली, मंडला वाली बइया कर्मा लगाए दे मंडला वाली, कर्मा लगाए दे मंडला वाली, कर्मा लगाए दे मंडला वाली। री री नारी नारी हलुआए वो मंडला वाली, मंडला वाली बइया कर्मा लगाए दे मंडला वाली। यही गीत रहिस हे भैया हमार। जी, बहुत सुघर भैया आप मन के ये गीत हे। तो मार्को भैया, जैसे अभी संगीत लाइन म आप मन ला काफ़ी समय हो चुके हे, अउ ये संगीत लाइन म नवा नवा युवा कलाकार भी हवय, जो मन ह रुझान करत हे, तो आप मन ला बता रहिथव उनखर लिए कुछ प्रेरणादायक बात के संगीत लाइन ह कैसे हवय, कैसे आगू बढ़े जाए, का बात म ध्यान देना चाही कि संगीत म आगे बढ़ जाए, इसे आप मन अपन अनुभव से बता रहिथव। मोर सबो संगीत के प्रेमी बंधु मन ला मोर तरफ से यही हे, प्रेरणा हे कि आप मन जो है बढ़िया अच्छी सी गीत तैयार करो और अपन देश, अपन गांव, अपन माता पिता के नाम ला रोशन करो, प्लस अपन खुद रोशन हो। यही मोर प्रेरणा है और माँ सरस्वती से मोर यही प्रार्थना है कि सबो ला अउ ज़्यादा ज्ञान दे माता सरस्वती अउ आगे बढ़ाए। बहुत बहुत धन्यवाद भैया। भैया, जतेक भी अउ आप मन के श्रोता हवय, जो आप मन के गीत संगीत ला सुनथे, आप मन ला मया दुलार देथे, ओखर से मन से अउ आप मन ह कुछ कहिहव? जतेक मन मोर गीत ला सुनथे, जतेक मन मया दुलार करथे, सब्बो संगवारी ला मोर तहे दिल से शुक्रिया हे और अभिनंदन हे, वंदन हे और जय जोहार हे। बहुत बहुत धन्यवाद मार्को भैया, जो आप मन ह हमर यूट्यूब चैनल म आए हवा अउ आप मन के जो संगीत के सफर रहिस हे, अपन जुबानी जम्मो दर्शक मन ला बताए, हमर साथ साझा करे, एखर लिए बहुत बहुत धन्यवाद, आभार आप मन ला। जय जोहार संगवारी हो, सादर प्रार्थना है, विनती है और निवेदन है आप जम्मो संगवारी मन ला जय जोहार। तो संगवारी हो, आज हमर साथ में रहिन हवय प्रेम मार्को जी, जो मन ह अपन संगीत के सफर ला आप मन के बीच म साझा करिन हवे। तो संगवारी हो, अगर आप मन ह हमर चैनल म पहली बार आए हव, तो चैनल ला बिल्कुल सब्सक्राइब कर ले हव, लाल बटन ला दबा ले हव, घंटी ला दबा ले हव, जेखर से आप मन ला नवा नवा वीडियो के जानकारी ह मिलते रही। और अपन प्यार भरा कमेंट करहव, हमर वीडियो ह कइसे लगिस हवे, अउ आप मन के क्षेत्र म भी जो कलाकार हे, तो कमेंट करके बताहव। हमन कोशिश करबो उंखर मन तक पहुँचे के, अउ आप सबके बीच म रूबरू कराए के। तो चलो फिर मिलबो इसने कलाकार मन के साथ गोठ बात करत। तब तक के नमस्कार, जय जोहार।